श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। ॐ गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनाम् उपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पतः शृण्वन्नोतिभिः श्रीदसादनम् गणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजिनीवती धीनामभित्रयवतु गणेशाय नमः। सरस्वत्यै नमः। श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। ॐ भ्रातरग्निं भ्रातरिन्द्रगुं हवामहे भ्रातर्मित्रावरुणः भ्रातरश्विनः भ्रातर्जितं भूषणं ब्रह्मणस्पतिं भ्रातः सोमवतरुद्रगुं हुवेम भ्रातर्जितभगमग्रगुं हुवेम। अयं पुत्रमतिधेर्यो विधत्तात् आर्द्रश्चिध्यं मन्यमानस्तुरश्चित् राजा सिद्ध्यं भगं भक्षेभ्यः भगप्रणेधर्भगः सत्यराजः भगेमान्दियमुदवदन्नः भगप्रणो जनयगो विरश्वैः भगप्रर्भन्तः स्यामः उतेदानीं भगवन्तः स्यामः उत प्रविद्भौतमध्ये अन्नः उतोदिधा भगवन् सूर्यश्च वयं देवानागं सुमतौ श्यामः भग एव भगवागुमस्तु देवाः तेन वयं भगवन्तः स्यामः त्वं त्वावगः सर्वहिद्यो हविमे कणो भगपुरयेताववेह समद्भरा योषसो नमन्था दधिघ्रावे वशुचये फताय अर्वाचीर्णं वसुभिदं वहन्नः रसमिवाश्वाभाजिनः वहन्तुर्अश्वावतेर्गौमतेर्न उषासः ईरमतेर्सतमुच्छन्तु भद्राः कृतं दुहानागं विश्वधप्रवीणाः यूयं पादस्वस्तिभिः सदा नः यो मा आग्नेर्भागिरगुं सन्तमता भागं सुगेरिषते अभागमग्ने तं कुरु मामग्नेर्भागिनं कुरु। योपां पुष्पं वेद पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवते चन्द्रमा वा अपां पुष्पं पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवते एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवते अग्निर्वा अपामायतनम् आयतनवान् भवते यो अग्नेरायतनं वेद आयतनवान् भवते आपो वाग्नेरायतनम् आयतनवान् भवते एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवते वायुर्वा अपामायतनम् आयतनवान् भवते यो वायुरायतनं वेद आयतनवान् भवते आपो वै वायुरायतनम् आयतनवान् भवति एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति असो वै तपन्नपामायतनम् आयतनवान् भवति यो मुष्यतपदायतनं वेद आयतनवान् भवति आपो वा अमुष्यतपद आयतनम् आयतनवान् भवति एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति चन्द्रमा वा अपामायतनम् आयतनवान् भवति यश्चन्द्रमस आयतनं वेद आयतनवान् भवति आपो वै चन्द्रमस आयतनम् आयतनवान् भवति एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति नक्षत्राणि वापामायतनम् आयतनवान् भवति यो नक्षत्राणामायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै नक्षत्राणामायतनम् आयतनवान् भवति
एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति पर्जन्यो वापामायतनम् आयतनवान् भवति यः पर्जन्यस्यायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै पर्जन्यस्यायतनम् आयतनवान् भवति एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति संवत्सरो वापामायतनम् आयतनवान् भवति यत्संवत्सरस्यायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै संवत्सरस्यायतनम् आयतनवान् भवति एवं वेद योऽप्सुनाभं प्रतिष्ठितां वेद प्रत्येव तिष्ठते राजाधिराजाय तथैवसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे तमे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम न कर्मणा न प्रजया धनेन त्यागेनैके अमृतत्वमानशो हरेण नाघं निहितं गुहायां विभ्राजते तद्यतयो विशन्ति वेदान्तविज्ञानसुनिश्चितार्थात् संन्यासयोगाद्यतयः शुद्धसत्त्वाः ते ब्रह्मलोके दुपरान्तकाले परामृतात् परिमुच्यन्ते सर्वे अखरं विभावं परमेश्वरभूतं यत्पुण्डरीकं पुरमध्यसग्रस्तं तत्रापि सघ्रं गगनं विशोकस्तस्मिन् यदन्तस्तदुपासितव्यम् यो वेदादौ स्वरप्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिलीनस्य यः परः स महेश्वरः सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्ति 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 स्वस्ति प्रजाभ्यां परिपालयन्त्यां न्यायेन मार्गेण महीं महिषाः गो ब्राह्मणेभ्यः शुभमस्तु नित्यम् समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु ॐ शान्ति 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 विनायका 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 विघ्न विनाशक विनायका विनायक गौरी नंदन हे
विनाशक विनायक विघ्न विनाशक विनायक गौरी नंदन हे शिवनंदन गौरी नंदन हे शिवनंदन पार्वती नंदन गजानना पार्वती नंदन गजानना मूषिकवाहन गजानना मूषिकवाहन गजानना मोदकः सा गजानना मोदकः सा गजानना मोदकः सा गजानना मोदकः सा गजानना विनायकः शिरडी के साईनाथ गुरुदेवा शिरडी महादेवा देवा शिरडी महादेवा शांति प्रेम का गुरुनाथा शिरडी पुरी राजा देवा शिरडी के साईनाथ गुरुनाथा शिरडी के साईनाथ गुरुदेवा शिरडी के साईनाथ गुरुनाथा शिरडी के साईनाथ गुरुदेवा
साई नारायणे शिवांबेश्वरी जय जगजननी भयप्रदायिनी आनंदरूपिणी मंगलकारिणी मोक्षप्रदायिनी मंगलकारिणी मुक्तिप्रदायिनी भवाहिनी साई नारायणी ओम नमः शिवाय नमो नारायण ओम नमः शिवाय नमो नारायण ओम नमः शिवाय नमो नारायण शिवाय नमो नारायण ओम नमः शिवाय नमो नारायण ओम नमः शिवाय नमो नारायण ओम नमः शिवाय नमो नारायण नमो नारायण ओम नमः शिवाय नमो नारायण
सर्वधर्म स्वरूपा साई सर्वधर्म स्वरूपा साई शिर्डी के अवतारा शिर्डी के अवतारा धर्म स्वरूपा साई शिर्डी के अवतारा शिर्डी के अवतारा
सर्वधर्म स्वरूपा साई द्वारकमाई शांति साई राम साई द्वारकमाई शांति साई राम साई राम साई राम एक नाम सुंदर नाम अल्लाह ईश्वर साई राम भगवतीपुरी के हे भगवान दया करो कृपा करो रक्षा करो हे भगवान दया करो कृपा करो रक्षा करो हे भगवान शांति द्वारकमाई शांति राधे साई राम साई राम साई राम एक नाम सुंदर नाम अल्लाह ईश्वर साई राम भगवतीपुरी के हे भगवान दया करो कृपा करो रक्षा करो हे भगवान बोलो साई राम एक नाम सुंदर नाम बोलो साई राम एक नाम सुंदर नाम साई द्वारकमाई शांतिवासी साई शांति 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 समस्त लोका सुखिनो भवन्तु समस्त लोका सुखिनो भवन्तु समस्त लोका सुखिनो भवन्तु शांति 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 जय बोलो भगवान श्री सत्य साई बाबा जी की।